तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं हरों आपके अपन परी, हमर यूट्यूब परी सीजी ब्लॉग में आप मन के स्वागत है। जोहार ही संगवारी हो। तो संगवारी हो, मैं ब्लॉग शूट जइसे करे हँव, हमर आवी जी आगे ड्यूटी ले, तो चलो मैं ओला पानी वगैरह दूँ, चाय पानी संगवारी हो। हाँ संगवारी हो, जेमन सब्सक्राइब नहीं करे हो परी सीजी ब्लॉग ला जाके, तो आप मन जाके सबसे पहली सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो। तो मैं मिलत हँव थोड़ा देर बाद। संगवारी हो, शाम के समय हो चुके, शाम नहीं जी, ये देखो 8 बजत हे संगवारी हो, अउ मैं करा ब्लॉग शूट करत हँव। हमर आवी जी कति पता है, ए दे छिप गे। अब मैं ब्लॉग शूट करत हँव, देखो मोबाइल में मोर अच्छा नहीं है संगवारी हो, कैमरा बहुत ही खराब है, तो जूम करबे त ऐसी कुछ हो जाथे, तो जूम नहीं करँव। ए देखो, तो कुछ इस तरह से संगवारी हो। अउ मोर रोटी बन गे हे, रोटी बनाए हँव मैं ह, अभी रोटी सब्जी खाथन। तो कहती जी, ए देखो रोटी मा हॉटपॉट बन डाले, रोटी बन गे हे। एती बर हे संगवारी हो, सब्जी सुबह के नहीं सब्जी है, तो यही सुबह के सब्जी ला खाबो, नहीं बनाओ मैं दोबारा सब्जी। ये देखो मटर और आलू है, ये देखो संगवारी हो, सुबह के सब्जी है मटर आलू ला खाबो। और ए साइड एती बर संगवारी हो, देखो चूल्हा म ना दूध ला गरम करे बर चढ़ाए हँव, देखो, और देखो, और देखो। देखथन दूध गरम होथे कि नहीं। गरम हो। तो संगवारी हो, दूध ला ना मैं ना आज अम्मा ना रोटी बनाइस हे संगवारी हो, तो वही करा चूल्हा मा, तो मैं है ना एकरा रोटी बस बनाए संगवारी हो गैस चूल्हा मा, और जाके फिर चूल्हा मा दूध ला रख दिए हँव, गरम होही के है ना, तो गरम हो जाही तब फिर लाबो। फिर हमर आवी जी कहत हे कि आज दूध रोटी खाऊंगे, तो दूध और रोटी खाबो और सब्जी भी खाबो, दूध रोटी भी खाबो संगवारी हो। तो संगवारी हो, ए सब ला देखत हो आप मन, ए सब ला जमाना पड़ही मोला, आटा खतम हो गे, तो एला तो साफ सफाई करहूँ संगवारी हो, है ना। अउ का कहिथे, ए देखो संगवारी हो, मोजा निकाले हँव ठंडी बर कहिके। ए ह मोर मोजा ए, नया मोजा ए, मतलब कि वो बार ठंडी में ले रहे हन तो यूज नहीं होए हे, एक ठो बस हरा के बस यूज होए हे, तो ये नया ए। ए मोर मोजा ए संगवारी हो, ठंडी होही त पहिनहूँ कहिके निकाल ले हँव। ए हमर आवी जी के संगवारी हो, नया के नया। अउ एक ठे अउ हे मोर एती देखो, ये वाला, एहू ले भी एक पीस निकाले रहे हँव, ओहू मा के भी एक पीस निकाले रहे हँव, है ना। तो दोनों पीस अभी चलत हे, तो एला रखना पड़ही मोला एक जगह करके, है ना। तो चलो चलथन ओ रूम मा, ए रूम के लाइट ला बंद कर देथँव, ओ रूम मा जाबो। चलो, ए देखो, चलो ए साइड करो, दूध ला देखना पड़ही। देखबे जी, बिल्ली विल्ली ही बर, हाँ, खुशबू में आ जाथे संगवारी हो, एला बंद कर देथँव। एकदम अंधेला हे रूम म। आप मन ला दिखही, पंखा भी ऑन कर देथँव। ये देखो, तो हमर आवी जी ओ दिन ना हटवाए हँव संगवारी हो, मेर के पूरा सामान ला कार्टून कार्टून करके, बुक वगैरह रहिस हे, वो बुक ला हटवाए हँव। अउ ए मेर के थोड़ा हुलिया ला भी चेंज करना हे मोला, अउ ए मेर के हुलिया ला भी थोड़ा चेंज करना हे मोला, अउ एक रख ला ही करना हे, नीचे भी करना हे ना, तो वही करना हे संगवारी हो, हुलिया चेंज। अउ ये देखो, एमा रख देथँव, ये वाला में संगवारी हो, है ना। तो मैं दिखत हँव कि देखत हँव। तो संगवारी हो, एकरा बैठ गया हँव मैं ह। तो ये देखो संगवारी हो, बैग में डाले हँव सामान ला मैं ह। ए रे, हमर आवी जी के इतना सारा मोजा देखो, नया नया रखा रखा हे। अउ मोरो भी मोजा हे, तो यही में मैं सब वगैरह मोजा वगैरह डाल देथँव, है ना। तो चलो डाल देथँव। बाकी सब मोजा वगैरह जितना भी मोजा हे, एखर दस्ताना हे संगवारी हो, ग्लव्स वगैरह, अउ मोर टोपी वगैरह हे, हमर आवी जी के मोजा हे, टोपी हे, ग्लव्स हे, तेही मन ही डलाथे। तो डाल देथव, डाल के ऊपर म टांगहूँ, जब यूज करे के टाइम आही तब यूज कर लेबो। तो संगवारी हो, ये देखो, एला बंद कर देथव। संगवारी हो, पता है ये बैग हा कतना खास हे, काबर के संगवारी हो, मोर शादी नहीं रिहिस ओकर पहली ना जीजा हा ना गे रिहिस हे कोरबा संगवारी हो, तो वही ना अपन ड्यूटी साइड ले लेके आ रिहिस हे बैग ला। तो मोर भाई ला शायद दे रिहिस हे, तो मोर भाई ओला यूज नहीं करिस। तो मैं एक बार गे हूँ संगवारी हो, कोरबा गे रहे हूँ, तो देखिस मोला खाली, तो मैं हा ना कुछ सामान भर के मैं आ गे रहे हूँ, घर में रहिस हे, फिर घर ले संगवारी हो मैं सरगांव धर के आ गे हूँ। तो एमा रखे के अच्छा ही मस्त हे संगवारी हो, मोजा वगैरह ला सब ला एक साथ रख देथो, तो निकाले में भी आसान हो जाथे। तो सब ला एमा घुसा के रख दिए हो, टोपी दस्ताना वगैरह वाला, है ना। तो ये देखो, रख देथो जाके। तो संगवारी हो, अउ मरारी जी हे देखत हे दूध ला ओ साइड कि गरम हे, कि कैसे करना है, का करना है कहिके, है ना। तो संगवारी हो, चलो मैं आप मन ला दिखात हूँ, कपड़ा निकाल डरे हूँ मैं हा। संगवारी हो, कपड़ा के बात करत रहे हूँ, तो कपड़ा ये देखो साल ला निकाल डरे हूँ मैं हा, ठंडी वगैरह बर, है ना, निकाल के रख लिए हूँ। उही में लेके ओला जमाहा संगवारी हो, उही में जमाहा ही मतलब ठंडा ठंडा बना, मतलब दो तीन बार कहिके। तो ये वाला शॉल निकाल डरे हूँ, तीन ठो शॉल निकाले हूँ, एक ये वाला शॉल निकाले हूँ और एक ये वाला शॉल निकाल लिए हूँ, ये वाला। और ये वाला टोपी निकाल लिए हूँ, ये दे, है ना। और ये वाला भी निकाल लिए, अंदर में रहिस तेला। और ये हरे मरावी जी के, तो मरावी जी कहत रहिस हे कि एक बार धो देबे परी कहिके, तो एला भी निकाल लिए हो, तो एला ना कल धोहूँ संगवारी हो। और एला भी धोना है मोला, तो एला भी धोहूँ मैं, है ना। और ओ साइड है संगवारी हो, आप मन देख सकत हा, इतना सारा कपड़ा है, एला धोना है, बस निकाल के बस रखे हो। तो एक है पूरा एक बाल्टी होही संगवारी हो। और ए साइड ले है बाहर मरावी जी, ओ साइड के ना लाइट ला बंद कर दे, एती है बाहर। खोलबे तो बहुत ही अच्छा लगथे, पर संगवारी हो, मैं अच्छा नहीं आए कैमरा में, है ना। चलो बंद कर, पंखा ला बंद कर, पंखा कोई काम ही नहीं, पंखा ला बंद कर दिया यार। तो संगवारी हो, खाना खाए के बाद हमन घूमबो थोड़ा बहुत। मैं बैठे घूमन नहीं, तो मैं बैठ जाता। मरावी जी आगे हैं। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस अतना तक ही रही। वीडियो अच्छा लगी आप मन ला तो लाइक कर दू, कमेंट कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो, और साथ ही साथ बेल आइकन घंटी ला बजाए बर झन भुलाहू आप मन। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग बस इतना ही। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गाड़ी बजत हे, आवाज आत हे।